नमस्ते रुद्रमन्यवतैखवे नमः बाहुभ्यामुदते नमः जाते रुद्रशिवाधनुरघोरा पापगासनी तयानसनव सन्दमया गिरिसन्दाभिजागते जामि घोङ्गिरिसन्दहस्ते बिभर्सवे शिवाङ्गिरिताङ्गुरुमाहि ध्वंसे पुरुषं जगत शिवेन भजसा त्वा गिरिसाक्षाभ्रदामसि जधानः सर्वमिज्जगदयत्मकं सुमना असद अध्यवोचदधिगता प्रथमो दैव्यो विगत अहिंस सर्वञ्जं भयं दर्वस्य जातु धान्यो धराचि परासुवा असौजसाम्रो अरुणोतबभो सुमङ्गलः जेतैन गुंरुरा अभितो दिसुभृताः सहस्रसो वैखाभं हेरयीमहे असौजो वसवति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहाजः सदृशो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मे दुःखे अरोजे अससत्वारोऽहं तेभ्यो करं नमः प्रमुञ्च धन्वनतमभयोरार्दलयोन्मं जास्यते हसैखवः पराता भगवो भप विजन्धनो कवर्धिनो विशल्यो भाणवः उत अने सन्नस्य इखव आहुरधनिघङ्गधि जाते हेतिरमेधुस्तमहस्ते बभूवते धनुः तया आभिस्तत्वमयस्मया परिभुजा परिते धन्मनो हेतिरस्मान् दृढत्ववे स्वाहा अधौजा इगधिस्तवारे अस्मन्निधेहितम् अवतत्य धनुषगुं सहस्राजसते कुधे निसिर्जसल्यानां मुखासिवो नसु सुमना भव नमस्ते आयुधाय नादताय धृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धनवने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उच्छन्दमुतमान उचितं मानो बहे पितरं मोदमातरं मान प्रियास्तानो रुद्रैरिहा मानसोके तनये माने आयुहि मानो गोकुमारो असे पुरीरिघा मानो वीरा रुद्रभामिनो बधीरे हविक्ममन्दा सदर्वाहवामहे नमः संभवाय च मयो भवाय च नमः शङ्कराय च मयसराय च नमः शिवाय च शिवतराय च नमोऽस्तु सर्पेभ्यो एके च पृथिवी मनो ये अन्तरिक्षे ये जीवितेभ्यः सर्पेभ्यो नमः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुखीयमामृतात् पयः प्रयुद्धं पयोखधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्दुमयम् विष्णोरराटमसि विष्णोः श्रुते सौभृशोः शूरधिविष्णो ध्रुवो शिवैष्णवमसि विष्णवे त्वा अग्निदेवता भातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता बसवो देवता रुद्रा देवता द्रिया देवता भरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता ॐ सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेन नदि भवे भवस्वमा भवोद्भवाय नमः वामदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमः मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अष्टरुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्
ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्भ्रमणोऽधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो। ओम शिवो नामासि सदितिस्ते पिता नमस्ते अस्तु माहि वंशे निवर्तयाम्यायुखेनाध्याय प्रजननाय राय भोगाय सुप्रजास्त्वाय सुदीर्घाय विश्वानि देव सवितुर्दुरितानि परासुव जगवरं तन्नासुव द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः प्रधरि शान्तिरापः शान्तिरो हृदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्ति सर्वं शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधि। ओम सर्वे कामय